नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। कि निंदिया आवे न रतिया में, कि निंदिया आवे न रतिया में, कि दिल से दिल जुदा होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। नजरिए काम करेला, नजरिए नाम करेला। नजर से प्यार होखेला, उहे बदनाम करेला। नजरिए नाम करेला, नजरिए काम करेला। नजर से प्यार होखेला, उहे बदनाम करेला। नजरिए प्रीत के रंग हा, नजरिए प्रीत के रंग हा। नजर से वफा होला, नजरिए से वफा होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। कि निंदिया आवे न रतिया में, कि निंदिया आवे न रतिया में, कि दिल से दिल जुदा होला। नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला। नमस्ते प्रणाम, हम आप सबके भाई, आप सबके लड़का अरुण सिंह आर्या। और अगर आवाज़ अच्छा लागल हो तो प्लीज़ लाइक करी, और अगर चैनल पे नया बनी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी और ढेर सारा शेयर मारी। और आज बहुत दिन के बाद हम अपना चैनल पे आज लाइव गाना गावे अली हाँ, और काफ़ी दिन हो गए लाला। और बस ऐसे ही आप सब आशीर्वाद प्यार देते रहीं, और अब रेगुलरली वीडियो आई है पे। और आप सबके बता दी कि महीना मतलब दिसंबर में हमारा कौनो गाना ना आई, लेकिन जनवरी में अगर आप सबके आशीर्वाद और प्यार रही तो ज़रूर एक दो गाना जनवरी में आए। और सब आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, और इस चैनल के तो ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, शेयर करी, ताकि लड़का के ये भाई के आपके आशीर्वाद प्यार मिल सके। और एक और खास, अगर क्यों के भी कोनो प्रकार के स्टेज शो प्रोग्राम करवाए के बा, एक बार जरूर चैनल पे नंबर बा, और ये वीडियो में नंबर डाल देतनी, तो ये नंबर पे संपर्क करिए और ढेर प्रोग्राम करवाइए, और अच्छा प्रोग्राम आप सबके बीच में कल जाइए। और बाकी प्रोग्राम के वीडियो अगर दो एक पड़ल बा तो आप सब देखिए, और चैनल पे ढेर सारा प्यार आशीर्वाद दे। धन्यवाद, थैंक यू।